नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार सतपाल कुमार श्रेष्ठ जी के साथ, पटना, बिहार से। तो मगही के का हालचाल हो और मगही में का खबर आज के अखबार में जिसे निकाल रहलू है मगही श्रोता, मगही पाठक, मगही दर्शक दर्शक लागी? हाँ, आज के हिंदुस्तान अखबार जे है, प्रगति यात्रा पर जे मुख्यमंत्री सब वादा कैलथिन हल, तो ओकरा में 21 वादा के कैबिनेट करके मुहर लगा देलथिन। तो ओकरा में करीब 3000 करोड़ खर्चा होतई। मुख्य रूप से है ओकरा में गन्ना के मूल्य 10 रुपया बढ़ेलथिन है। आ पूर्वी चंपारण के मेहसी में बूढ़ी गंडक पर पुल बनतई आ सारण तटबंध सुदृढ़ होतई, ओरा में 351 करोड़ खर्चा होतई। ऐसी कर करके दू, तीन, चार योजना जे मुख्य रूप से है, ओकर हमनी चर्चा कर रही। आओ भी है, सिवान में मौनिया बाबा मेला के राजकीय दर्जा मिलले है आ सब जिला में सावित्री बाई फूले बालिका हॉस्टल बनते, हाँ, जेरा में रहते सब लड़की सब। ई मुख्य रूप से है। और पूर्व मंत्री हला राजद के टाइम में आलोक मेहता, तो आलोक मेहता के 19 ठिकाना पर ईडी के छापेमारी होलन जगह, हाँ। ठीक है। चार जगह एयरपोर्ट बनते, तो मने एयरपोर्ट के संख्या धीरे धीरे बढ़ते जा रहे है। सगरो से आदमी मने अइते जैते मुख्य रूप से। और प्रदेश में एचएमपीवी जे एगो बीमारी हलै, ओकर जांच शुरू हो गेलै। जे एगो बीमारी अइलै ने कोरोना नियर, ओकर जांच शुरू हो गेलै है, हाँ। और जहाँ जहाँ बनते ना हवाई अड्डा, गोपालगंज है, बेगूसराय है, मुंगेर है, डेहरी ऑन सोन में बने वाला है। और सम्राट चौधरी के हवाले से खबर है कि बिहार को केंद्रीय करों से अब दोगुनी राशि मिलेगी। जे टैक्स है ना, तो टैक्सवा में अब मने जे परसेंटेज है, ओकरा में वृद्धि हो जीते। आ मल्टी मॉडल हब अब 6 मंजिला होगा। दफ्तर, दुकान सब, ई सब बनते। स्टेशन के पास भूतल सहित चार मंजिला भवन और माने दो दो तलाव बढ़ते ओरा में। और मुख्य रूप से यही सब खबर है और एकरा में एक तो ये प्रखंड बताओ, एकरा में एगो ये बताओ कि आरजेडी विधायक के पास जे ईडी के छापेमारी होले 19 ठिकानों पर, तो ओकरा में कुछ मने प्राप्ति होले है, सबूत के आधार पर कुछ साक्ष्य? 85 करोड़ के घपलाबाजी के आरोप है वैशाली शहरी विकास सहकारिता में। अभी कुछ प्राप्त ऐसा न होले है जे उल्लेखनीय हो। अभी कोई पैसा उसा ऐसा कुछ न दर्शावल गेले है कि मने इतना रुपया पकड़ ले है। सब एने ओने कर दे है ना, सब अपना जगह धरा दे 85 है। करोड़ कौची कहलू? 85 करोड़ वाला मामला जो है? 85 करोड़ के घपलाबाजी के आरोप हलै वैशाली शहरी विकास सहकारिता बैंक में। वैशाली शहरी विकास सहकारिता बैंक के स्थापना आलोक मेहता के बाबूजी केलखिन हल, तुलसीदास मेहता। आ ई बैंक के संस्थापक अध्यक्ष हलथिन वही। आ उनकर मरला के बाद आलोक मेहता एकर सदस्य बनला। आ ई बैंक से 85 करोड़ के अवैध निकासी होले 2017-18 में। आ बाद में एरा निकासी के 400 फर्जी बैंक खाता से कैल गेलै एकर निकासी। 85 करोड़ रुपया के अलग अलग खाता में ट्रांसफर करा के ई पैसा और बोर कैल गेलै। तो उ सब 400 आदमी सब कोई होते, ई सब जे जनधन के अकाउंट होते या कुछ होते, उ टाइप से ई सब और बोर होले है ई सब। अच्छा, एगो इनका पर घपलाबाजी। एगो इनका पर और आरोप हलई, याद हो तो, कि नीतीश कुमार सरकार में जब ई राजद के साथ हलथिन नीतीश बाबू, तो उस समय एगो घोटाला के ऐसन होले हल, आरोप लगले हल कि लगभग 400-500 सीओ के एके बार ट्रांसफर कर देलथिन। हाँ, होले हल उस समय, जरा रद्द कर देवल गेलै। हाँ, नीतीश नीतीश कुमार और मुख्यमंत्री की हैसियत से रद्द कर देलथिन हल। कहल जाए कि वहीं से संबंध के खराब के शुरुआत भी होले हल। हेल्थ डिपार्टमेंट में तो ठीक ठीक है कि तेजस्वी यादव पर भी कई तरह के लगेलथिन हल मने जदयू के नेता आरोप, लेकिन ये सबसे बड़का आरोप हलै। आ जब नीतीश कुमार के पता चलली तो रोक देलथिन फैसला के, तो ओकरा में भी कुछ होले का? न, ओकरा में कुछ न होले, उ तो उस समय रद्द हो गई। तो उ तो भाजपा के कार्यकाल में भी एगो रद्द होले हल, रामसूरत राय हलथिन मंत्री, तो उस समय भी ट्रांसफर होले ले दे के जैसन चर्चा हलै तो ओकरो रद्द कर देवल गेले हल, और राजद के काल में भी रद्द कर देवल गेलै। दुनू काल में जे ले दे के होलै और तब ओकरा रद्द कर देवल गेलै, ओकरा में कुछ आगे न होले है कार्रवाई। और संपादकीय में लिखा है काम के घंटे पर चर्चा है, जे कल जे है LNT के चेयरमैन SN Subramanian जे 90 घंटा काम के बाद कहलथिन कि अपनी पत्नी को कितना घूरते रहिएगा, 90 घंटा काम कीजिए सप्ताह में। हाँ, तो बहुत ही ज्यादती टाइप के एगो बात कहलथिन। हाँ, तो ओकरे पर है संपादकीय आज के हिंदुस्तान में कि हमें विकसित राष्ट्र बनाना है तो लोगों के ज्यादा काम करने के लिए अवश्य प्रेरित करना चाहिए, लेकिन प्रेरित करने की अलग भाषा और अलग ढंग होना चाहिए। अभी बात न बोलना चाहिए कि पत्नी को कितनी देर घूरिएगा। नहीं नहीं, तो बहुत बहुत ही मैंने अमानवीय अमानवीय बयान एकरा कहल जैते। हाँ हाँ, मैंने ऐसा निंदा हो रहा है, दीपिका पादुकोण भी एकर निंदा कलके है। न न, ये देखू कि विदेश में भी ऐसा सुनल जाए, पश्चिम जगत में जकरा कहल जाए विकास मॉडल, दुनिया तमाम ओकर दीवाना और पिछलग्गू बनल है कि सप्ताह में 45 घंटा या ज्यादा से ज्यादा 48 घंटा, माने 1 8 5 40 8 6 48, माने 6 दिन काम होगा, 5 दिन काम करके ऐसा करके। तो ओकरा में तो अब ऐसा भी हो गए है कि जैसे तोरा जे टास्क देवल गेलो, जैसे तोरा पास जे टास्क हो माने जे तू काम करहु, तो ओकरा लगी अब तोरा ऑफिस आवे के भी जरूरत न हो, तो घर में बैठ करके काम, माने काहे का मानव संसाधन पर मस्तिष्क पर उ सब इतना काम कर रहे है। सोचू कि भारत में करे लेकिन 90 घंटा सप्ताह में काम करे, कितना हो गई सोचू तो। माने कोई आदमी के एक तो पहले डेवलपमेंट दिन 10-10 घंटा करते तो 90 घंटा ना पुरते, ना पुरते नहीं। इस तरह के तो ऐसा ना, माने जाना हो कहाँ से एकर शुरुआत होलो, इन्फोसिस वाला जो नारायण मूर्ति है। हाँ, वहीं से होले है। हाँ, अच्छा, ये सब के विकास मॉडल के पूरा रूप स्वरूप देखबू ना तो इनका इन्फोसिस के माने मान लेहु विचार अली, लेकिन पूरा इनका डेवलपमेंट आइडियाज जो हो, जितना विकास केलथुन सब अमेरिकी पैसा से केलथुन है। तो वही मॉडल पर मैंने जैसे अब पीएम मोदी भी कह रहे थे ना, जिस तरह से उस तरह के न कहना चाहिए। डेवलपमेंट कंट्री में मूल रूप से जो है मानवीय कितना आप विकास करते हैं मानसिक रूप से। अब बुद्ध के देश में है जी हम लोग, तब बुद्ध के देश में अहिंसा, करुणा, प्रेम, सत्य, त्याग को अगर आप मशीन में तब्दील कर देबू तो मनुष्य रहती मनुष्य न। तो और ये है ई वक्फ के लेके नहीं, एकरा पर ही देखू, एकरा पर ही देखू, तनी विचार रखू। क्या पीएम मोदी भी जिस तरह से देश दुनिया में कर रहे थे कि हम आदमी सप्लायर बने, मनुष्य श्रम सप्लायर बनेंगे। श्रम सप्लायर कब तक आप बनते रहिएगा, दूसरे के दिमाग का गुलाम बने रहिएगा। हाँ, अपने देश में इसका संसाधन करिए, श्रम संसाधन अपने यहाँ करिए। एकरा पर कुछ बोलहु, मैंने इस तरह के काहे हो रहे है, जनसंख्या ठीक है, ये को बहुत बड़ी समस्या है। ढेर रुपया पैकेज है तो जे है अपन पैकेज के चक्कर में खरखाही कर रहे कंपनी के तरफ से। यही सब है कि अब जे कम पैसा में काम करे वाला आदमी 10, 20, 25 हजार में तू रखबहु आदमी, ओकरा कहबू कि तू 14 घंटा 12 घंटा काम कर, 12 घंटा से ज्यादा गार्ड के ड्यूटी लेल जा रहे है निजी कंपनी सब में। दुकान में जो काम करे है आदमी, ओकरा भोरे मान लिया बोलैलक 9-10 बजे तो रात के 10 बजे तक काम पर रखा है। निजी क्षेत्र में जितना जो है ये सब दिहाड़ी काम हो रहे है तो सब में 12 घंटा 13 घंटा तो रखिए रहे है सर। जितना दर दुकान देखबू मॉल जितना जे सब खुलल है तो उ जो है सचिवालय नियर न ना है, टाइम से जा है टाइम से आवे है। ये यार सही तो आव तोरा कहे यो सबसे ज्यादा शोषण तो अखबारे में है, जे सबके शोषण छापा है अखबार में। कितना देर के ड्यूटी कर रहे लोग देखो ना, कोई टाइम है अखबार के या न्यूज के? लगले रहे है। चैनल वाला के आउ जे है भागा भागी रहे है, कखनियो चाय पर है खाना पीना छोड़ के। तो ई भागा भागी के हिसाब किताब में आदमी जो है वो मरीज बन रहे है। तब ठीक है, विषय हमनी तनी बदले ही है। तो हाँ हाँ, ये वक्फ पर चर्चा होले, यानी जे शुरू हो गए है कि बोल दिल के है कि ओवैसी की के बोल दिल के है कि ये कुंभ के जमीन है वक्फ के है। तो ओकरा पर आज जे है तुलनात्मक कॉलम अले है हिंदुस्तान अखबार में। सीताराम केसरी के लोकसभा में उद्बोधन हलै कि वक्फ को लोकतांत्रिक बनाना हमारा मकसद। तो वही वही समय के तत्कालीन सांसद सैयद साहबुद्दीन के है ये लोकसभा के उद्बोधन, कानून की कमियों को सरकार दूर करे, कमियों को दूर करे केंद्र सरकार। तो सरकार एकरा पर विचार करे कि वक्फ जौन जहाँ मन वही बोल दे है कि वक्फ के जमीन है। बताहू कुंभ है तबड़ गो बनले है 5,000 करोड़ के लागत से, और कहे कि हमारा वक्फ के जमीन पर कुंभ का आयोजन हो रहा है। तो ये सब विवादित बात है ना। दोसर ठंडा के लेकर के, ठंडा के लेकर हाँ, ठंडा के टेम्परेचर आज 10 डिग्री हलो बिहने 6 बजे। तो ठंडा भीतरिया ठंडा है, अभी एकदम हड्डी में लगा है ये ठंडा। ठंडा अभी रह तो ठंडा से बचाव के जरूरत है। हालांकि अखबार जो है ना बहुत माने आज ठंडा पर खबर दिल के है, दूसरे दूसरे खबर में उझराल है। तो लेकिन ने जो है नया तिल चावल गुड़ के मीठी महक कुछ है ही माने स्पेशल कॉलम में कि अब जो है आ रहे है दही चूड़ा के टाइम। तब जिस तरह इस समय गर्म और ठंडे का आना जाना लगा रहता है, ठीक उसी तरह समायोजन आहार में भी किया जाता है ताकि बदलते मौसम का स्वास्थ्य पर विपरीत प्रभाव न। जैसे देखो कि मौसम में अभी तिल उल खाए के टाइम है, तो ओकरे पर दिल के है कि भाई तिल गुड़ सब सब के समन्वय करके जो है खाए पिए से माने आदमी के सेहत ठीक रहे। तब अब हमनी सब जरी दूसरों अखबार के चर्चा कर ली एक आध प्रमुखता से का लेल के है। तो एकरा में जो है स्वर्णिम अयोध्या के एक खबर है भास्कर में, दैनिक भास्कर, दैनिक भास्कर में कि हर दिन 13 लाख लोगों के रुकने का इंतजाम होगा वहाँ अयोध्या में। 24 घंटे देसी विदेशी उड़ाने, एंट्री पर भव्य फैसिलिटी सेंटर, ये सब माने डेवलप कइल जा रहे है वहाँ। माने माने हालांकि ये लंबा प्लानिंग है, 2031 में ऐसा दिखती धर्मनगरी, हर हर घर गली दुकानें एक जैसी जैसे रंग रोगन में होंगी। तब भाई अब देखो ऐसा सरकार रहते तब तक त न होते। आधुनिक टाउनशिप डेवलप करेला चाह रहे है वहाँ माने अयोध्या में कि सब घर के रंग एक नियर रहते। और 13 लाख आदमी रुक सका है वहाँ, ऐसा व्यवस्था होते। अभी लाख 2 लाख आदमी में तैल फैल हो जाए अयोध्या। तो आज जो है एक खबर बॉटम है प्रधानमंत्री के आलोक में है ना, अफसोस कि कोई तू कहने वाला नहीं, अब खुद से नहीं मिल पाता। प्रधानमंत्री के कल ट्वीट भी है कि अब कोई तुम कहने वाला हमारा मित्र नहीं बचा, कोई शिक्षक नहीं बचा, सब लोग चले गए कि मैंने कोई तुम कह के बुला सके, अपनापन झलका सके। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का पहला पॉडकास्ट जीरोधा के को फाउंडर निखिल कामत से खुलकर बात कैलथिन है प्रधानमंत्री। गोधरा में ट्रेन जलाई गई तब सुरक्षा कारणों से जाना मुश्किल था, पर मैं बोला कुछ हुआ तो मेरी जिम्मेदारी। तो कुछ मन के बात तो करते ही रहा हथिन प्रधानमंत्री। आज शिक्षक के ट्रांसफर जो है वो शुरू हो गए है। 35 कैंसर पीड़ित के ऐच्छिक स्थान पर पोस्टिंग हो गए। ऐच्छिक ट्रांसफर के स्कीम है फेज वाइज, कैसे कैसे पहले रोगी को, फिर जरूरतमंद को, फिर दंपति को, ऐसे करके फेज है बनल टीचर के। तो वो सब ट्रांसफर के काम शुरू हो गए हैं। और गंगा पथ के बारे में खबर है, स्थायी निर्माण पर रोक, वेंडिंग जोन में प्री कास्ट फैब्रिक से बनेगी दुकानें। माने वेंडिंग जोन बनते गंगा पथ पर तो वो प्री कास्ट फैब्रिक से बनते। हल्का रहते, एन्ने ओन्ने करे में ठीक रहते। ये पटना के बारे में है? हाँ, पटना गंगा पथ। हाँ, जो मेरीन ड्राइव बनले ओकरा ओकरा बारे में। ओकरे जो मेरीन ड्राइव बोला है वो गंगा पथ है। मेरीन ड्राइव तो जहाँ मैरीने न है वहाँ ड्राइव कोची होती, माने मेरीन ड्राइव तो अपना मन से लोग बोला है। हाँ, गंगा हाँ। पथ है नाम ओकर। हाँ, गंगा पथ नाम है, मेरीन ड्राइव अपना मन से लोग रख देलकै। हाँ, तो ओकर अगल बगल में जो बनले है सौंदर्यीकरण हो, ओकर बगल में कोई दुकान बनती तब माने। हाँ, फैब्रिक वाला रहते। और वेंडिंग जोन वहाँ जो चूँकि लोग घूमे घामे जाए खाए पिए ला, अभी सब अवैध दुकान है, तब ओकरा ऐसा कर देते कि ओरा से सरकार के कुछ राजस्व भी मिलते किराया लगा के। और एक खबर है दैनिक भास्कर में बॉटम है अंदर के पेज पर कि जापान में पहली फ्यूचर सिटी, ड्रोन दिखाएंगे घर का रास्ता, रोजाना के काम रोबोट से तो सेहत जांच एआई से। माने बढ़ते जो तकनीक के जो मामला है, काम रोबोट करता है और सेहत में ऑप्शन डालबू एआई टेक्निक से वो सब कर ले है अभी। नहीं, ये सब देखो ज्यादा विकास के मतलब ही देखो कितनो भी मनुष्य जे कर रहे है, मनुष्य तो दिमागे से खेल रहे है ना। विज्ञान के भी देखो ओकर का उलट भी हो सका है। तो तोरा मान ला कि तोर उम्र हो गलो 500 साल भी, ठीक है, तो 500 साल में शरीर के जो अवस्था जो ढंग के निर्मित मनुष्य को होगा है, वो 500 साल में तोर तोर जो सेल रहतो वो 100 नेचुरल सेल जे कहल जाए जकरा, फिर जे है आर्टिफिशियल लाइफ, ये सब विज्ञान जितना भाग रहे ना मनुष्यता वही में तो बहुत कम होते जा रहे है। जैसे पीएम के तू कहलू कि पीएम के कहलथिन कि अब तुम कोई बोलने वाला नहीं है। पीएम कैसन कोई होती कि तुम कोई बोले वाला है ना होती, उनका घर परिवार के बड़ा भाई हथिन, भाई के भाई हथिन, भाभी हथिन, रिश्तेदार होथिन, समझ रहलू है ना। लेकिन विज्ञान और विकास में जो इतना तारतम्य न रही, एक दूसरे के पूरक न रही, सब अलग अलग और एलियनेशन कहा जाए, जरा अलगाव कहल जा रहा है, माने एक एकलवाद बढ़ रहा, एकलवाद माने अकेलापन बढ़ रहा है, ओकरे में ही सब स्थिति पैदा न हो रहा है। अब एगो गांव देहात में जो हम सब सुनल जे अपने में कहल भी जा है कि एक आदमी कोई पता पूछा है गांव देहात में, तो कहा करे गहुआ बड़ी बढ़िया लीजी गेली तो पूछली खाली गाँव घरवा तक पहुंचा देलथिन, पुकार देलथिन कि हाँ कोई अयलथुन है अतिथि। अब कह रहा है कि ड्रोन से आदमी के रास्ता बतैते है, तो बीच में जो 10 गो 5 आदमी से तोरा जो वेवलेंथ जरा बोला तरंग, रिश्तों के तरंग, मानवीय तरंग, वो मिल लो ना। तब जैसे कि अब भागा भागी के जीवन है ना। अब देखो आजकल चल रहा है पटना में, सब जगह भी होता है कि कैमरवे से खींच ले है फोटो और फाइन आ जाए बिना हेलमेट के रह होता है। एआई टेक्निक काम कर रहा है, रीड कर ले है और हेलमेट ये के बात समझा देल। ये तो ठीक कर रहलू, ई एकर मदद लेवल जा सका है कि आदमी इतना नैतिकहीन हो जा रहा है कि अपराध कर है और सोचा है कि जे कोई हमरा हमरा पर कोई दशा ये सजा हमरा न मिले। जैसे यही यही विकसित देशवा में जहाँ पर कायदे कानून के परिपूछ है, कोई आदमी अपराध करा है इस तरह के जे करा ही रेयर ऑफ the rare, एक आध दूगो कैल को जी। हाँ, तो दोसर एगो खबर जे है टॉप बॉक्स लगल है कि WHO के ग्रोथ चार्ट से खुलासा होले है कि बिहार में 5 वर्ष तक के 8.8% जो बच्चा है वो अति कुपोषित है। सोचो हो, सोचो एक यहाँ जबकि 41 पोषण पुनर्वास केंद्र है, मगर यहाँ इलाज न हो पावे है। मने अप्रैल और नवंबर के बीच 3113 के इलाज होला। विभाग भी नाराजगी जतैलकै और निर्देश देलके है कि आखिर भाई ई ढंग के जे खुलल है ओकर का हो रहा है, ओकरा पर काम न हो रहा है, बच्चा सब कुपोषित। देखो एकरा में एगो यह भी हो कि मने ओरा पर प्रकाश डालू कि तनी माए बाप के भी अब थोड़ी जिम्मेदारी पहले के तुलना में बढ़ गए है। साइंस के युग है ना, बहुत कृत्रिमता बढ़ गए हैं अन्न से लेकर मन तक में। तो बच्चा के जब भी कोई प्रक्रिया ऐसा हो तो कम से कम माए बाप के वही तरह से थोड़ा सा कम से कम सचेतन होवे के चाहिए। का कहू एकरा पर? ना सही बात है, तो गार्जियन के तो होने चाहिए मुख्य रूप से, ओकरे जिम्मेदारी है। सरकार के जिम्मेदारी तो बाद में है, पहले तो आ कहल गेले है, ऐसा ने कई रिसर्च में इले है कि बच्चों के जन्म के पहले अगर माँ बाप में कोई ऐसा सचेतनता हो 2% 1%, तो ओकरा में कुछ पोषण के चाहबू तो रुक सका है, कम से कम हो सका। और दोसर एगो खबर देखू विवादित आ गेलै। कल हिंदी दिवस हलै 10 जनवरी के, विश्व हिंदी दिवस। तो ई एगो क्रिकेटर है अश्विन, ई संन्यास ले लेल के है अंतरराष्ट्रीय क्रिकेट से। आर अश्विन नाम है एकर, बॉलर है, ऑलराउंडर है। कि हिंदी हमारी राष्ट्रीय भाषा नहीं, यह आधिकारिक भाषा। अब राष्ट्रीय भाषा न है तो ये अपन राष्ट्रीय भाषा बनते, बताहू। हिंदी पर इतना जोर हो रहे है, ये सब जो है ना वो सब दक्षिण भारतीय सब ये सब बदमाशी कर रहे है। बताहू ये सब विवादित बात बोले के कौन बात है। हाँ। जबकि संविधान में हिंदी के राजभाषा के दर्जा है, यही कहा है कि हमारी राष्ट्रीय भाषा नहीं है। ये सब विवादित बात बोला है। आ ये सब जे समाज में मने जे अंग्रेजियत में मने जो पढ़ाई लिखाई होले है ना, ओकर ही कसूर कहू। मने हिंदी के जे भी है, लेकिन इतना माने में कौन दिक्कत है कि संपर्क भाषा है, एकरा के माध्यम से सब समय काल में सब परिस्थिति में कम से कम संपर्क कर ले है। कुछो कुछो टुटलो फुटलो हिंदी अगर बोला है तब विपत्ति के समय में ये बहुत कारगर है। दूसरा वैसन कोई भाषे न हो जे बंगला हो। और देखो कि ठंडा में अभी उल्टा चल रहा है। अभी जे है कि नैनीताल मसूरी गर्म हो गए है और अपना जो बिहार है वो ठंडा हो गलो है। वहाँ जे है वो गर्मी है यहाँ की अपेक्षा। नैनीताल लोग जा हले ठंडा के दिन में, गर्मी के दिन में ठंडा होवेला। अब हुए नैनीताल मसूरी में गर्मी हो गए है। तो ये प्राकृतिक कुछ प्रकोप है का? कुछ 30 साल बाद ऐसा नन्हे चेंज होले है। हाँ, औसत तापमान वहाँ जो है 19.5 डिग्री 20 डिग्री रह रहे है, जबकि वो सब एकदम ठंडा जगह है। या पटना के तापमान 9 और 10 डिग्री, माने दोगुना के अंतर है तापमान में। तो मैंने ये सब चेंज हो रहे है। तब ठीक हो तो ये सब। और आज संपादकीय में का दिल को है भास्कर? हाँ, संपादकीय में तो दिल को है। और यदि चारों चुटकुला एकरा में दे है सुरेंद्र शर्मा। हाँ तनी देहु ना, बताहु ना कौची है चुटकुला। सॉरी, चुटकुलो के मजा। चुटकुला में कुछ कुछ बोला हथिनी कि मैं कभी सम्मेलनों में अपनी शुरुआती दिनों में सुनाता आया हूँ। मैंने अपना बारे में कुछ लिखलथिन है, एगो कॉलम लिखा हथिन, बात कहूँगी खरी खरी। तो यही सब है, कुछ कुछ अपना सब मिला के लिखलथिन है। हमनी सब कंक्लूड करबै संपादकीय। आज के कार्टून में का हो? कार्टून में तनी अगर है दोनों में से कोई अखबार में, कोई में अखबार में हो तो तनी कार्टून के बारे में बताहू। कार्टून में कभी कभी बड़ा संदेश दे है, मैसेज दे दे है छोटे। हाँ, एकरा में जो है वो शशि थरूर के कॉलम है, मेक अमेरिका ग्रेट अगेन में भारत की भूमिका पर सवाल, ट्रम्प समर्थकों में इमिग्रेशन पर मतभेद। और एक खबर है, दुनिया के कई देशों में उथल पुथल से संकट के हालात हैं। ये मनोज जोशी के है, ये विदेशी मामलों के जानकार हथिन। पश्चिम के गठबंधन कमजोर हुए हैं, इनकर कहे के मतलब है। इमिग्रेशन वाला एगो समस्या बनते जा रही, जाना हो का कि भारत के जे करोड़पति हथिन, अब करोड़पति के कोई भी श्रेणी में रख सको, प्रोफेसर टाइप हो सकथिन, अधिकारी टाइप हो सकथिन, बिजनेस टाइप हो सकथिन, वो भारत के अब रहे लायक देश ना माना हथिन, माने खासकर नई पीढ़ी। अब ओकरा में दिक्कत का हो रहा है कि जितना भी हथिन सबके दौर हो गलो है अमेरिका। तो ओकरा में अब वहाँ के दिक्कत का हो रहा है कि कई तरह के कार्ड है, एच कार्ड है, कोची ग्रीन कार्ड है, HB-1 card है, फिर टूरिस्ट कार्ड है, लेकिन और भी लीगल ढंग से भी चल चल जाते हैं वहाँ पर। जैसे मान ले तू गेलू 2 साल 3 लगी स्टडी लगी, पढ़ाई लिखाई लगी, आ कोई न कोई रास्ता वहाँ के लड़की से प्रेम प्राम कर लेलू और ओकर बाद बच्चा पैदा कर लू, एकरे पर ट्रम्प नाराज हथिन। ये जो नागरिक है सबसे विवादित राष्ट्रपति के रूप में शपथ ले रहा है, यहू खबर है। अच्छा, ओकरा में का दे रहे है? हाँ, आरोपित है और शपथ लेवे वाला हथ ट्रम्प। हाँ, तो ओकरा में ट्रम्प के पॉलिसी है कि अब ये सब जो चलाकिया जो होती है ना कि यहाँ शादी करके बच्चा उच्चा कर ले, तो ये सब ना देखू अभी दूसरा देश में जा करके जैसे तू कौची लगे सुखे सुविधा लग जा रहा है ना जी। मान ले तू जितना भी 10-20 लाख रहू, 50 लाख रहू, जहाँ कहीं दुनिया में अभी 3 करोड़ कहल जाए भारतीय रहा, तो तू कोनो ऐसा साइंटिफिक काम कर रहा है, कोई बिहार के भारत के बेकारी के दूर करे लगे कोई उपाय कर रहा है। अरे अपना तोरा पैसा हो, तोरा सुख सुविधा के तोरा ज्यादा जोर मारलो तो तू ही वही जाके सुखे सुविधा न भोग रहा है। हमरा एगो सज्जन बतैलथिन, वहाँ रहा थीन अरसे से, हम कहली कि आप लोग लिखा पढ़ा होता, वो हिंदी में कहलथिन कि हम लोग लिखते पढ़ते हैं, हिंदी को लेकर सोचते। तो हम कहली कि अरे भाई हिंदी में लिखते हैं तो अंग्रेजी में लिखिए आप वहाँ को लेकर के। तो कहलथिन कि वहाँ की अंग्रेजी भाषा में पहुँच बना, वैसन अंग्रेजी में लिखे लगी तोरा पहले अंग्रेजी जैसन फ्लुएंसी चाहिए, जितना माने वहाँ के जो टोन और टेनर है, माने एक्सेंट है, अगर उ न रहतो तो तू लिख ही नहीं पैबा। माने तोर अंग्रेजी भी वहाँ थर्ड क्लास और सेकंड लाइनर हो। सही बात। समझ रहे हो चीज के? तो इमिग्रेशन वाला ही संकट बहुत बढ़ रहा देश दुनिया में अभी। हस मनी केस में ही दोषी है ट्रम्प। हाँ हाँ हाँ, हो रहा में अपन माफी अपने करते ही, अपना राष्ट्रपति बनते ही। ओकरा में हाली 26 नवंबर के या 26 दिसंबर के ही ओकरा में सुनवाई हलै, लेकिन ओकर फिर डेट बढ़वा देवल गेलै। हाँ, 20 के शपथ लेवे के है, 20 जनवरी के। हाँ हाँ। अब देखू ट्रम्प के अपन एक ट्रम्प जे मिजाज के आदमी हथिन ना, अब वो तो समझ ही रहलू है ना। तो फैसला आ गए ना, दोषी करार दे देलकै हसमनी केस में, दे देलकै दोषी। न्यूयॉर्क की अदालत ने शुक्रवार को एक ऐतिहासिक फैसले में अमेरिका के नवनिर्वाचित राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप को हस मनी केस में दोषी करार दे दिया। कैसे? 20 जनवरी के शपथ लेवे के है। हाँ, वो दोषी करार के बाद भी तभी नया एगो तो अब हाँ, सजा के ऐलान न होले है, दोषी कायम रहेंगे। तो एगो विवादे नहीं, एक दोषी आदमी कैसे प्रेसिडेंट बन सकता है? तो विवाद अब तो यही बात है ना कि जनता के वोट है तो बन जीते ना। और हमें तो सुन रही है कि जे कुछ कानूनी एकरा में लफड़ा भी हो सका है। खैर आज कार्टून में कुछ बताओ ना, कार्टून के ना आज कार्टून ना है अखबार में। अच्छा, आज कार्टून ना दिल के संयोग से। प्रशांत किशोर जाते जाते बता दो, प्रशांत किशोर का अखबार से एकदम खत्म हो गए तो उनकी कोई खबर बंद ना। प्रशांत किशोर के तबीयत में सुधार हो रहा है, कल से आईसीयू से आ गया है कम माने जनरल में तबीयत में सुधार है, लेकिन आंदोलन तो कहीं ना दिख रहा है, चूँकि वही बीमार है तब आंदोलन तो तब तक ओकरे वो आंदोलन मान रहा है, बिना खैले पीले अपना इलाज करा रहा है, वही आंदोलन है। परीक्षा अब रद्द होता है, अब सब आगे के डेट घोषित हो रहे है, ओकर मेंस के डेट होता है, इंटरव्यू के डेट होता है, अब वो सब ना दोबारे होते परीक्षा, बिना मतलब के ऊपर आना रहा है। अब उनका खा पी के दोसर मुद्दा पकड़ना चाहिए। तो ठीक है, आज के एकरे पर ये बात खत्म कर रही है और फिर जो है वो आगे के अखबार के साथ आगामी दिन में अखबार के साथ जो है बातचीत होते है। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम कर रही हो। नमस्कार, नमस्कार।